ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। केंद्र सरकार ह किसान मन के आमदनी ल दुगुना करे के संबंध म बनाए गे एक ठन समिति के सिफारिश ल लागू करे अउ उखर होवत विकास के निगरानी करे खातिर एक ठन समिति बनाए गे हे। केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह लोकसभा म पूरक प्रश्न के जवाब म बतइन कि किसान मन के आमदनी ल दुगुना करे के संबंध म अंतर मंत्रालय समिति ह पउर साल सितंबर महीना म सरकार ल एक ठन सिफारिश सौंपे रिहिस। श्री तोमर ह समिति डहार ले किसान मन ल बढ़िया सुविधा देवाय ऊपर जोर दीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ले जल शक्ति अभियान ल समर्थन देबर अपील करिन। ओमन किहिन कि पानी के संरक्षण बर जल आंदोलन ल मजबूत बनाना चाही। खबर के मुताबिक, केंद्र सरकार डहार ले देश म जल संरक्षण के फायदा अउ जल संसाधन के गिरत स्तर के बारे म जन जागरूकता लाय खातिर जल शक्ति अभियान शुरू करे गे हे। ये अभियान ल दू चरण म चलाए जाही। पहिली चरण काली ले शुरू होही अउ 15 सितंबर तक चलही। उहें, दूसरइया चरण ल 1 अक्टूबर ले 30 नवंबर तक चलाए जाही। राज्य सरकार ह खरीफ मौसम म किसान मन के मांग के मुताबिक खातू, बीजा अउ दीगर सामान मन ल बांटे के व्यवस्था कर ले हे। अब तक राज्य के किसान मन ल सहकारी समिति अउ दीगर संस्थान मन के माध्यम ले कई किसम के करीबन 5 लाख कुंटल बीजा बांटे गे हे। उहें, किसान मन ल सहकारी समिति के माध्यम ले 3 लाख मीट्रिक टन ले जादा urea, DAP, MOP, NPK, SSP खातू घलो बांटे गे हे। राज्य के उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल ह राज्य के जम्मो सरकारी विश्वविद्यालय मन म समान प्रवेश फीस के व्यवस्था के प्रस्ताव तैयार करे के निर्देश दीन। ओमन विश्वविद्यालय मन ल ऑनलाइन भर्ती प्रक्रिया म सुधार करे खातिर अध्ययन समिति बनाए बर केहे हे। श्री पटेल ह जम्मो सरकारी विश्वविद्यालय मन के कामकाज अउ प्रवेश प्रक्रिया के संगे संग कई ठन विषय मन के समीक्षा करिन। ए बैठका म विश्वविद्यालय के कुलपति अउ कुल सचिव मन ह मौजूद रिहिन। राजधानी रायपुर म मनखे अउ हाथी मन ले उपजे हालात अउ एखर ले निपटे के सुझाव के बारे म एक ठन कार्यशाला राखे गिस। ए दू दिन के कार्यशाला ह आज सिरागे। ए कार्यक्रम म हाथी ले प्रभावित राज्य छत्तीसगढ़, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा अउ मध्य प्रदेश शामिल हे। ए कार्यशाला के शुरुआत केंद्रीय पर्यावरण, वन अउ जलवायु परिवर्तन मंत्रालय नई दिल्ली के अपर वन महानिदेशक एमएस नेगी अउ छत्तीसगढ़ के प्रधान मुख्य वन संरक्षक राकेश चतुर्वेदी ह करिन। रायपुर मेडिकल कॉलेज के जूनियर डॉक्टर जूडो के हड़ताल ह आज खत्म होगे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के पहल म स्वास्थ्य सचिव ले आश्वासन मिले के बाद डॉक्टर मन ह आज हड़ताल ल खत्म करे के फैसला लीन। रायपुर के डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल के जूनियर डॉक्टर मन ह अपन 10 सूत्री मांग ल लेके पाछू 6 दिन ले हड़ताल करत रिहिन। एखर ले मरीज मन ल इलाज बर अब्बड़ परेशानी होवत रिहिस। चिकित्सा महाविद्यालय के अधिष्ठाता डहार ले नोटिस जारी करके जूडो के हड़ताल ल खत्म करे बर केहे गे रिहिस। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सरकारी कर्मचारी मन के दूसरइया गोसाइन मन के लइका मन ल अनुकंपा भर्ती के हकदार बताइन हे। रेलवे कर्मचारी के दूसरइया गोसाइन ले होए लइका ल घलो रेलवे के नौकरी म अनुकंपा भर्ती खातिर एक ठन दायर याचिका ऊपर सुनवाई करत चीफ जस्टिस पीआर रामचंद्र मेनन अउ जस्टिस संजय के अग्रवाल के बेंच ह ए फैसला सुनाइन। राज्य म भगवान जगन्नाथ के रथ यात्रा के तैयारी ल जोर शोर ले करे जात हे। आज विधि विधान ले भगवान जगन्नाथ के नेत्र उत्सव मनाए गिस अउ एकरे संग मंदिर मन के द्वार ल घलो भगत मन बर खोल दे गे हे। अवइया 4 तारीख के राज्य म जगह जगह ले भगवान जगन्नाथ के रथ यात्रा निकाले जाही। राज्य म मानसून ह सक्रिय हो गे हे। बंगाल के खाड़ी म बने अवदाब के सेती राज्य म बढ़िया वर्षा होवत हे। खबर के मुताबिक, बस्तर संभाग के कुछ एक जगह म भारी वर्षा होए हे। उहें, रायपुर अउ राजनांदगांव के संगे संग कई ठन जगह मन म पाछू 24 घंटा ले जोरदरहा पानी गिरत हे। रायपुर मौसम विज्ञान केंद्र ले मिले खबर के मुताबिक, बंगाल के खाड़ी म बने अवदाब अउ द्रोणिका के असर ले अवइया 2-3 दिन तक राज्य के कोनो-कोनो जगह म भारी वर्षा हो सकत हे। उहें, महाराष्ट्र म घलो भारी वर्षा होवत हे। वर्षा के सेती काली रतिहा पूना म अंबा गांव क्षेत्र म एक ठन देवाल के गिरे ले छह झन मजदूर मन के मौत होगे। ए घटना म छत्तीसगढ़ के चार झन मजदूर घलो शामिल हे। हमर संवाददाता ले मिले खबर के मुताबिक, ए हादसा म बेमेतरा जिला के हाथा डांडू गांव के दू झन माईलोगिन अउ दू झिन मनखे मन के मौत होगे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।